सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। लौह पुरुष सरदार वल्लभ भाई पटेल के उनकर 141वीं जयंती पर सभे जगह कार्यक्रम आयोजित कयल गेल। उनका प्रति श्रद्धांजलि अर्पित कयल गेल। त दूसरा दने आयरन लेडीज इंदिरा गांधी के उनकर पुण्यतिथि पर श्रद्धांजलि अर्पित कयल गेल। काशी के हर ग्राम पंचायत से अयोध्या दिया आवत। ई बच्छर 10 लाख से बेसी दिया अयोध्या में जरावल जायत। प्रतिज्ञा रैली गोरखपुर में प्रियंका गांधी कहलका कि जौन उनकरा सत्ता भेटायल त ऊ हर महिला के 3 गो गैस सिलेंडर एकदम से फ्री में देतन। पेट्रोल डीजल के दाम में फिर से 35-35 पैसा के वृद्धि हो गई। सपा अध्यक्ष अखिलेश यादव जिन्ना के बतलौलन आजादी के नायक। बीजेपी कैलक अखिलेश पर पलटवार। दिल्ली में आज से स्कूल और सिनेमा हॉल पूरा क्षमता के साथ खोल दिल जाए। राजकीय सम्मान के साथ दक्षिण के अभिनेता पुनीत राजकुमार के दिल गेल अंतिम विदाई। महिला थाना जहानाबाद में जहर खाके आत्महत्या कर लेलक दहेज परितारित नव विवाहित महिला श्रेया शर्मा। उत्तराखंड में एगो बस 400 मीटर गहरा खाई में गिर गेल, जेकरा में 13 आदमी के मौत के है खबर। ग्लास्को में संयुक्त राष्ट्र जलवायु शिखर सम्मेलन कॉप 26 के शुरुआत कयल गए। कॉप 26 के अध्यक्ष ब्रिटिश मंत्री आलोक शर्मा कहलका कि तापमान बेसी बढ़े से दुनिया में भयंकर तबाही आए। ईरान से तनाव के बाद अमेरिकी बम वर्षक विमान पश्चिम एशिया में भरल उड़ान। स्पेन के प्रधानमंत्री पेड्रो सांचेज के साथे भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कैलन द्विपक्षीय वार्ता। रोम में G20 शिखर सम्मेलन शुरू होय। महाबोधि मंदिर बोध गया में कैल गेल चीवर दान। सरदार वल्लभ भाई पटेल के 141वीं जयंती पर दक्षिण बिहार केंद्रीय विश्वविद्यालय राष्ट्रीय एकता दिवस के रूप में मनौलक। लैकन लगौलन एकता दौड़। गया डीएम कार्यालय में लगल कंप्यूटर के सीपीयू चोर उड़ा ले गेलन। ज्ञानोदय विद्यालय पंचानपुर टेकारी के लैकन अपन हाथे बनौलन एक से बढ़ के एक फैंसी माटी के दिया। बोध गया कालचक्र मैदान भी चिल्ड्रेन पार्क बन के तैयार हो गया। अब कुछ खेल के समाचार। T20 cup में भारत चारों खाना चित हो गया। पाकिस्तान के बाद अब न्यूजीलैंड के हाथों भारत 8 विकेट से हार गया। अफगानिस्तान नामीबिया के बस 62 रन से हरौलक। अफगानिस्तान के पूर्व कप्तान असगर लेलन संन्यास। वो पाकिस्तान से हार के बाद आहत हलन। अंडर 23 एशिया फुटबॉल कप में पेनाल्टी शूट आउट में भारत किर्गिस्तान के 4-2 से हरौलक। विश्व मुक्केबाजी में आकाश फाइनल से पहले क्वार्टर फाइनल में जगह बना लेलन है। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग एगो सूचना दिलका है कि अक्टूबर महीना में बिहार में सामान्य से 208% बेसी वर्षा होल। ठंडा बढ़ रहा है, ठंडा से बचते, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। जब उम्र 18 बच्चर है तो कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चली चली अपने सभे के एक बेर फिर से भूलेटन काका के राम राम।